माहवार मैगज़ीन, हमसरी हैदराबाद। शुमारो सितंबर 2021। पेश खिदमत है सिलसिले शायरी शऊर मां गज़ल। असांजो इंतखाब इकरार जूणे जो। आवाज़ साकिब अबड़ो। भुलिया तुंहिंजो न भेरो थियो, सॼो आ थर थधेरो थियो। भिटूं कश्मीर जो मंज़र, वण वलियुनि जो घेरो थियो। पुसल भाकुर परोका किथ, नकी नेड़नि निबेरो थियो। झपी दिलबाज़ बणिजी तो, असांजो हाव गेरो थियो। कॾहिं बारिश बदन तुंहिंजो, वकड़ में न विछेरो थियो। सरासर सिक तुंहिंजीअ में, मिठाई मन खेरो थियो। चए थी काल्ह ईंदसि, अचण तुंहिंजो डिघेरो थियो। चयो तो मां करियां शादी, उहो जुमिलो त छेरो थियो। वञण ॾे ज़िंदगी मूंखे, अलाए काथे उॾेरो थियो। पकड़िजी प्यार पियो पंहिंजो, तुंहिंजो वारिस वॾेरो थियो। भुलिया तुंहिंजो न भेरो थियो, सॼो आ थर थधेरो थियो।